बारिश अउ भजिया। बारिश अउ भजिया, संडे का भजिया। जय जोहार, सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के नाश्ता में भजिया अउ पकौड़ा अउ का कुछ बोलते हैं? ले ले, अच्छा, हो गया। हो गई? इतने बोलते ना? तो जितना जानत हव, उसका बता देव। भजिया बनात हव अउ ये दे हा पकौड़ा, ये दे। हैं चिट्टू, आपको पसंद है मम्मी? भजिया में मिर्ची डालोगे तो मुझे चूचू लग जाएगी, तो कहत रहिस हे, एकर में मिर्ची मंगाइस हे त, तो भजिया में डालने के लिए नहीं था बेटा, वो चटनी पीसने के लिए था। इधर नहीं आना ना। तो देख सकते हैं, प्याज पूरा दिखत हे, प्याजी पकौड़ा प्याज के साथ में बहुत अच्छा लगता है। मतलब भाजी वाला अच्छा लगता है। कौन सा भाजी? वही भाजी। जैसे भी बना ले, भजिया अच्छा लगता है। पेंगुइन को क्या पसंद है? पेंगुइन को? पेंगुइन को ना फिश पसंद है। फिश? छोटा फिश। मैं भी तो खाता हूँ छोटा फिश। हाँ। चलो तो पेंगुइन, चलो तो, चलो। चलो पेंगुइन जी, चलो। तो संगवारी हो, अभी 9 बज के 56 मिनट हो चुके हे। अउ मैं ह ना, धीरे धीरे खाना बनाए के तैयारी करत हूँ। तो ओती बर दाल बन चुके हे अउ ए हरे चेंच भाजी, अमचूर म बनत हे। अउ ए नाश्ता से बच गे रिहिस एक साग के भजिया, तो एला बोलत हे गोलू ह कि अमचूर म बनाहा त मैं खाहूँ, नहीं तो फिर मैं नहीं खाऊँ, अइसे करके। तो एहा अमचूर म बनही, तो ये दोनों अमचूर म हो जाही अउ वो दाल। तो फिर ऐसे ह पारी पारी सब्जी मन ह बनत जाही, ओकर बाद फिर मैं ह खाना ला बाद में चढ़ा दूहूँ। ए चेंच भाजी, अब एला ऐसे उछेल उछेल के खोना हे एक एक ठा, खोरिया खोरिया के। अउ आज घर के नक्शा फिर से बदलने वाला हे। पूरा दिशा मन चेंज हो जाथे सामान के। तो नानू हर लग गे हे घर के साफ सफाई के काम में। ए दे के पेपर वगैरह मन ला चेंज करिस हे। अउ ए दे देखो एती बर, ए फ्रिज ला किचन में सेट करवाए के तैयारी कर दिए हे। तो गोलू मन ह अभी सामान बर गे हे, राशन सामान बर, अपन जीजा के साथ दोनों मिलके गे हे। ओमन आही तो फिर एला उठा के एती रखही। अउ ए मेर अभी सब सामान रखा हे, बाजवट ह अभी कुछ देर बर ए मेर हे, बाकी फिर ओह अपन जगह में आ जाही। लेकिन कमरा के बाजवट मन ला भी चेंज करने वाला। देखो, ए पार ह हल्का खाली खाली दिखे लगी सब एती बर। ए लेकिन अउ खाली हो जाही त आवाज आही क्या? झनकथे। नहीं, सब सामान जम जाही ना, ओकर बाद फिर नहीं आए, अभी उसमें लगी। चिंटू मोबाइल देख रहा है। ए दे, मग्गा बनवा रहिस नानू ह तेन फोटो वाले। ए गोलू नानू फोटो ए, ए चिंटू के, ए दे, चिंटू चश्मा लगा हे। एती अउ हे दे। ए दे। ये लो, देख लिए बच्चू, तो ये मेरा भी साफ हे। तो जेन दिन साफ करथन, तेने दिन बस रहिथे साफ, बाकी तो फिर चिंटू के मारे बाँचे नहीं, एती तेती हो जाथे सब ह। तो चलो फिर अब मैं ह आप मन से बाद में मिलहूँ। किचन ह ना हमर छोटे से हे, तो थोड़ा से जगह के प्रॉब्लम हो सकथे थोड़ा से, लेकिन देख लेबो एडजस्ट करके, जैसे हो जाही तो ठीक है, नहीं तो फिर एहा अपन जगह में चल दिही। ए सबसे पहली ना ए परछी म दे मेर रखाए रहिस हे, तभे ओदे ना मेर छोटे से बोर्ड लगे हे ना, ओदे नीचे म दे वाले हे, ए वाले हे, ए वाले बोर्ड ह लगे रहिस हे एकरेच बर। तो ए परछी म पहली रहत रहिस, तो मेर बाजवट नहीं रहिस हे, फिर एला ना गोलू मन पार कर रहे हैं, ओकर बाद फिर एहा बाजवट ह ओ मेर रहिस हे, फिर ऐसे करके। तो हमेशा चेंज होत रहिथे, अउ सबे झन अपन अपन घर म थोड़ा बहुत बदलाव करत रहिथे सामान ल एती लोती, तो अच्छा लगथे, कुछ नया नया लगथे, है ना। तो खासकर दीपावली के समय म मैं ह ज़्यादा वो करत रही हूँ, बाजवट वगैरह ल एती तेती जगह चेंज करूँ। तो अभी नानू हर चेंज करवात हे, मतलब चेंज करत हे। चलो फिर आप मन से हम बाद म मिलबो। देखो एदे मिर्ची मसाला ला ए मेर रख दिए हे, पहली एही मेर रहत रहिस हे। पहली मतलब जब मोर शादी नहीं हो रहिस ना, तो ओकर बाद फिर ओ समय ना का हे, ज़्यादा खाना बनत रहिस, अभी तो सबके खाना बहुत कम हो चुके हे। तो पहली ना ये चूल्हा में ही मैं बनात रहूँ खाना, तो यही मेर सब सामान रहत रहिस हे। फिर गैस में ज़्यादातर बनाए चालू होइस, तो फिर वो ऊपर में रखत रहेन हमन सामान ला। बाद में अभी दोपहर के टाइम होथे, हमन नहा खा लिए हन, ओकर बाद फिर मैं हा हो गे हूँ रेडी और अपन बैग भी रेडी कर चुके हूँ। अभी हमन जाने वाला हन बिकालू, बिलासपुर। तो बस ये देखो, एती चिंटू के बैग, मोर बैग सब रेडी हो चुके हे। अउ पता नहीं, थोड़ा से अजीब लगत हे, बहुत दिन के बाद जात हन ना हमन, बहुत दिन ले रहे हन यहाँ, तो अभी अच्छा नहीं लगत हे। तो एती बर चिंटू आ चुके हे, ये ह अपन खेलत हे। तो फिर मैं आप मन से बाद में मिलहूँ संगवारी। आप यहीं रहो ना। तो हमन पहुंच चुके हैं अभी बिलासपुर। बेटा, अभी आवाज़ नहीं करो ना, देखो तो हम वीडियो डाल रहे हैं। तो अभी रात के समय होत हे, बहुत समय हो गया हमन ला आए, हमन तो दोपहर में ही आ गे रहे हन, फिर कोई वीडियो वगैरह नहीं बनाए रहे हन, तो फिर मैं सोची चलो अभी वीडियो बना लिया जाए। एती बर चिंटू खेलत हे टीवी देखत, और मैं हा अभी वीडियो बनात हूँ। तो अभी दिखात हूँ मैं आप मन ला बेडशीट, ये देखो यही वाले उहाँ भी है और यहाँ भी। तो मैं बतात हूँ संगवारी हो, एक भी अच्छा नहीं है बेडशीट ह बिछाए के बाद में, है ना, फटत हे। उहाँ के तो पूरा बस एक ही दिन में, मतलब एक दिन बिछाए ना, दूसरा दिन बर एकदम फटे ल चालू हो गे रहिस हे। और यहाँ के है अभी हल्का हल्का हो हे, मतलब फटे के चांस हे हुआ। तो क्वालिटी अच्छा नहीं है, छू के देखें तब तो बहुत अच्छा रहिस हे। अब कोनो जानत नहीं रहे। तो अभी अंधेरा हो चुके हे बाहर मा, एती चिंटू खेलत हे, एती मैं आप मन ला दिखात हूँ टेडी बियर, बहुत बड़े टेडी बियर ले रहे हैं एखर बर, शौके शौक मा मोर लइका ल कुछ चीज़ के कमी मत होय भगवान कहिके। तो ए लइका अइसे हे कि अपन खिलौना ला एला पसंद ही नहीं आए, एक ही दिन मा फाड़े ल चालू कर दिस। तो अभी भी बहुत अच्छा हे, वो अगर रिपेयर हो जही तब, फिर पता नहीं मोला कहाँ रिपेयर होही, तो मैं भी ध्यान नहीं देत हूँ। एला छज्जा म टांग दिए हूँ, रुई मन ओखर निकलत हे, त एह हेर हेर के खिड़की से बाहर फेंकथे, तेखर सेती। बाकी अच्छा लगिस मोला टेडी बियर, बहुत बड़े रहिस हे। तो अभी मैं हा मिलत हूँ आप मन से सोमवार को। आज सावन सोमवार के पहला दिन हे संगवारी हो, तो संडे को हमन हा जरहा गाँव से बिलासपुर आए हन, और फिर मंडे को मिलत हन हमन, है ना, संडे और मंडे। तो आज सावन के पहला दिन, मतलब सोमवार हे संगवारी, दिन नहीं कहूँ। तो मैं हूँ उपास, तो अभी जाने वाला हूँ मैं ह मंदिर पूजा करे बर। तो सब सामान मन ला मैं ह एक जगह रखत हूँ, जेन जेन ला ले जाना है। संगवारी हो, इतना दिन हो गे रहिस हे यहाँ रहत, फिर भी मैं नहीं आ रही हूँ इस साइड। देखो, तालाब के पास आ चुके हूँ मैं ह। और मंदिर में ह थोड़ा सा भीड़ है, थोड़ा टाइम लगही। और इस बड़े से अमली के पेड़, तो फिर बाद में मिलबो आप मन से। तो अभी मैं मंदिर के पास आ चुके हूँ और सब कोई लाइन लगा के बैठे हे। जेन पहली आए तेन मन पहली पूजा करत जाही ऐसे। तो अभी मतलब दोपहर तक के पूजा होना रहिथे, दिन भर मा एक बार करना रहिथे, तो अभी दिन भर ही रही भीड़ समझ लेवा। और फिर एती बर वो पशुपति वाले ज़्यादा चलथे ना, तो चार झन के नज़र पड़े, तो अइसनहा जगह मा, मतलब तालाब के पास में ही ज़्यादा मान्यता देथे पूजा करे के। घर में रहिथे तब भी से जगह मा आथे पूजा करे ला। तो फिर ये मेरा बस बात बात करत हन कुछ कुछ। चिंटू, अब भगवान जी का गाना सुना दो तो, आओ तो बेटा। આ છૂટો છચાંગ છે ખટચંડ મૌલી ચિદમ્બરા, કોટી કોટી પ્રણામ શંભુ, કોટી નમન ચિદમ્બરા. हर हर महादेव बोलो। हर हर महादेव, हर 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 महादेव, हर हर महादेव। तो मैं चिंटू ला छोड़ के आ रहे हूँ घर मा, लेकिन टाइम होत रहिस हे जीतू जी ला जाए बर अपन ऑफिस, तो ओह आगे पहुँचाए बर। तो मैं सोच रहे हूँ कि सामने से गाना गाए ल बोलहूँ चिंटू ल करके, लेकिन मोर थोड़ा देर के बाद टाइम आ गिस हे ना पूजा के, तो फिर मैं ह चल दिए हूँ पूजा करे बर। फिर पूजा करके सीधा हमन एदे घर आ चुके हैं। तो मौका नहीं मिलिस, तो मैं सोचे चलो वॉइस ओवर में ही चिंटू से गाना सुनवा दो ऐसे करके। तो बहुत अच्छा लगथे जब वो गाना गाथे। तो अभी हमन आ चुके हैं घर पूजा करे के बाद में। शाम को मैं लेके गे रहे हूँ चिंटू ला ट्यूशन, तो मैं कोई वीडियो वगैरह नहीं बनाए रहे हूँ। ओकर बाद फिर मैं सीधा करीबन 7 या 7:30 ऐसे कुछ होत रहिस हे, जब अभी मैं वीडियो बनात हूँ, 7:30, हाँ। तो जीतू जी आ चुके हे, एती बर सब्जी वब्जी लेके आए, सब्जी कुछ भी नहीं रहिस हे, तो अपन ऑफिस कति लेके आए। तब तक मैं हा खाना चढ़ा दिए हूँ, एती बर भात चढ़ा दिए हूँ, दूध गरम करत हूँ, दूध लाए रहिस हे, चाय वगैरह बना के पी लेबे करके, लेकिन मैं हा नहीं बना पाए रहे हूँ। तो आज के वीडियो बस यहीं तक संगवारी हो, फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।